जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो शुरू करथन बिहिनिया के एक खबर। छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री भूपेश बघेल ह कहिन, सुराजी के गांव योजना ले छत्तीसगढ़ के अर्थव्यवस्था मजबूत होथे, एखर बर हमन विकास के छत्तीसगढ़ मॉडल अपनाएन। छत्तीसगढ़ म सताए लगिस गर्मी, एक बार फेर अधिकतम तापमान 40 डिग्री के पार, बस्तर म आंधी बारिश के हे संभावना। दिल्ली म पीएम मोदी 27 अप्रैल के मंत्रिपरिषद के बैठक के अध्यक्षता कर सकत हे। नौसेना के कमांडर ह सम्मेलन दिल्ली म शुरू होही, रक्षा मंत्री अउ विदेश मंत्री घलो होही शामिल। पंजाब म सीएम भगवंत मान दिल्ली सरकार के स्कूलन अउ मोहल्ला क्लिनिक्स के कामकाज ला देखही। आईपीएल के 38वां मैच म पंजाब किंग्स अउ चेन्नई सुपर किंग्स के बीच शाम 7:30 बजे ले खेले जाही मुकाबला। एनसीपी नेता के अमित शाह ला पत्र, मांगिस पीएम आवास के बाहर नमाज, हनुमान चालीसा के इजाजत। गुजरात म समुद्री सीमा ले पकड़े गइस 330 करोड़ के ड्रग्स, नौ पाकिस्तानी नागरिक गिरफ्तार। लखनऊ म कोरोना के डर ले लॉ यूनिवर्सिटी के छात्रन मन परीक्षा दे से करिन इनकार। पीएम मोदी ह इमैनुएल मैक्रों ला दीस जीत के बधाई, बोलिन मिलकर करबो काम। अइसने तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।